बधाई देना चाहता हूँ। फिल्म के नाम है जवानी जिंदाबाद। जवानी जिंदाबाद। नाम के हिसाब से कुछ गलत थोड़ी है। हाँ, जवानी जिंदाबाद के मतलब बइहा बनाबे का, बइहा बनाबे का, अपन सबसे बढ़िया तो मुझे यहाँ की चटनी लगती है, वो जो हरा चटनी होता है ना। कम से कम बोला तो छोड़ दे होते। वाह, वाह, वाह। और जैसे कि अलग अलग पिक्चर में हंसवाथों, ये पिक्चर में आप कैरेक्टर देख के जरूर रोहू। और कॉलेज टाइम, स्कूल टाइम से ही गुंडी टाइप के लड़की रहे हों, एकर सेती। यूट्यूब में एक कमेंट आए, कुछ नया क्यों नहीं करते, कुछ नया क्यों करते, तो वही नया करे हन। संगवारी हो, आज है 23 अगस्त, आज जो है, आज से जवानी जिंदाबाद फिल्म लग चुके हैं। और संगवारी हो, अभी जो है समय की बात करना था, 2 बज के, 3 बजे के आज प्रीमियर शो रहिस, पहला दिन रहिस है और मैं फिल्म देख के निकल गया हूँ। फिल्म सच बतात हूँ तो मोला बहुत ही सुंदर संगवारी हो, नाम जवानी जिंदाबाद, नाम से आप मन अंदाजा मत लगाओ कि फिल्म कैसे टाइप से होहा, ऐसे टाइप के। संगवारी हो, फिल्म मोला बहुत ही ज्यादा इंटरेस्टिंग और कहानी जबरदस्त लगिस हे। कुछ पल के बाद यहाँ पर जो है फिल्म देख के निकलने वाला है, मैं जल्दी निकल गया हूँ वीडियो बनाए के खातिर। फिल्म से जुड़े हुए कलाकार मन जो है फिल्म देख के निकलने वाला है, तो अभी हमन उखर मन से गोठ बात करबो और फिल्म के कलाकार मन से मिले, बाकी लोग आए हैं फिल्म देखे बर, उखर मन से भी मिलाबो। फिल्म के बारे में बताओ, कैसे लगिस हे? एक नंबर फिल्म। क्लाइमैक्स ऐसा है कि कोई एक्सपेक्ट ही नहीं कर सकता। हाँ, एक नंबर। एकदम कैसा? मैं पिक्चर चालू होने शुरू में ऐसा लग रहा था नॉर्मल है, हाँ, हाँ। लेकिन क्लाइमैक्स में सबका हालत खराब हो पूरा एकदम तहस नहस। हाँ। कैसे टाइप के रहिस हे एकदम कहानी, कैसा लगिस? 5 स्टार में कै स्टार दे? 5 स्टार में 4। 4 स्टार। अच्छा, चलो ठीक है। और मतलब कोई सोचा नहीं होगा, जितने बैठे थे ना, हाँ। सबके आंखों में आंसू आ गया आखिरी। अच्छा। अलग ही, आप देखना। हाँ। और लोगों को बोला देख। चलो ठीक। कैसे लगिस फिल्म आप मन? कैसे लगिस भाई? हाँ। कैसे लगिस भाई ये फिल्म, बताओ। बहुत बहुत बढ़िया लगिस। हाँ। बहुत मजा आइस देखे में। का मा मजा आइस सबसे ज्यादा आप मन? सबसे ज्यादा तो वो जो सैंडी के कैरेक्टर है, एकदम, हाँ, कमाल है। हाँ। और हीरो हा घलो बढ़िया काम करे है। हाँ। मतलब फिल्म में हंसी भी आए रहिस हे और रोना घलो आए रहिस हे। आप मन बताओ फिल्म में का बहुत अच्छा लगा भैया पिक्चर, बहुत कॉमेडी पिक्चर है। हाँ। और पारिवारिक पिक्चर है। अच्छा, सबसे ज्यादा नया का है? नए में वही है कि पढ़ाई के बारे में बताए हैं, हाँ। है ना, कि बच्चे कैसे सुधरे जाए, हाँ। है ना, बच्चों को सुधारने के लिए, हाँ। माँ बाप को शिक्षा, ये सब बहुत जरूरी है, ये सब बताया गया है। जवानी जिंदाबाद फिल्म का नाम है, तो फिल्म के नाम के हिसाब से कुछ गलत तो नहीं? नहीं, नहीं, कुछ गलत नहीं, जवानी जिंदाबाद जिंदा ही रहेगा। अच्छा, आप मन बताओ भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। एक नवा फिल्म आए हे आप मन के नजदीकी सिनेमा मा ना, जवानी जिंदा है। हाँ। बहुत ही अच्छा ये छत्तीसगढ़ी फिल्म हरय। एमा ये बताए गे हे कि जो लड़का मन हे, स्कूल लाइफ, कॉलेज लाइफ के जो लड़का मन हे, वो कौन तरीके से बर्बाद होथे, वो गलत दिशा में जाथे, ओला ये दर्शाए गे। त जितना भी स्कूल स्टूडेंट हे, मैं भी एक कॉलेज स्टूडेंट हूँ, त आप मन आवव, देखव, एकर से सीखव कि आप मन जो रास्ता में चलत हव, नशा हो गे और लड़की के पीछे में भगना हो गे, एकर से थोड़ा सीख लव, अपन परिवार के बारे में थोड़ा सुन लेवा, ये दर्शाए गे। जय जोहार। बताओ फिल्म के बारे में। फिल्म देखे हो कि नहीं देखे हो? बिल्कुल देखे हंव, फिल्म बड़ा सुग्घर फिल्म है यार। हाँ। और हम नौजवान जो हमर लइका मन है, हाँ। तिकर मन के ज्ञान के पिक्चर है। हाँ। मनोरंजन के साथ साथ ज्ञान भी है। हाँ। कि माँ बाप अगर पढ़ावत है तो हमला पढ़ाई में ध्यान रखना है, हाँ। है ना, पैसा ला बर्बाद नहीं करना है। हाँ, हाँ। और शासन ने भी अच्छा संदेश दे है, हाँ। कि फर्स्ट क्लास शिक्षा ला फ्री कर दिया जाए, ताकि माँ बाप वो बोझ में मत रहे। हाँ। कर्जा लग के खेती मत बेचे। हाँ। ये सब ला गवर्नमेंट ला भी अच्छा शासन ला संदेश दे। हाँ। कुल मिला के पिक्चर जबरदस्त है। मैं पूरा टीम ला बधाई देना चाहत हूँ, डायरेक्टर ला बधाई देना चाहत हूँ, हाँ। जेन फिल्म में डायरेक्शन दे ला, हाँ। और पूरा टेक्निकल टीम, कलाकार सब ला बधाई देना चाहत हूँ। और आम जनता ला बोलना चाहत हूँ कि आप पिक्चर ला एक बार जरूर जाके देखो अपन परिवार के सहित। हाँ। मैं सब ला बधाई देना चाहत हूँ। नाम है जवानी जिंदाबाद। जवानी जिंदाबाद। नाम के हिसाब से कुछ गलत थोड़ी है। हाँ, जवानी जिंदाबाद का मतलब कि जियो मगर देख के जियो, हाँ। बढ़िया जियो, अच्छे जिंदगी में जियो, हाँ। पैसा के सदुपयोग करो। अपन जवानी आए है तो का मतलब नहीं कि पैसा बर्बाद करो। लोग लइका मतलब अच्छा पढ़ाना लिखाना है, माँ बाप भी अच्छा संदेश देना है, हाँ। कि हमला लइका ला फिजूल खर्चा करे बर ना दन, हाँ। पढ़ाए बर भेजन, ये ज्ञान देना बहुत जरूरी है। और फिल्म के गाना वाना के बारे बहुत जबरदस्त। अब तो देखे हो, हाँ। टेबलेट खा के, टेबलेट खा के, हाँ। एक कर्मा गीत है जो बहुत अच्छा लगिस। हाँ। आकाश के ऊपर जो फिल्मांकन करे गे, बढ़िया गाना बढ़िया है। गुनगुनाना चाहिए तो। हाँ जी। थोड़ा बहुत गुनगुनाना चाहिए वो गाना ला। हाँ जी, अब वो गाना एक ठो कर्मा गीत रहिस हे। हाँ। कर्मा वाले गीत हे, ये याद तो नहीं आत मोला बहुत ज्यादा। अच्छा। एक बार देखे गाना ला। और एक ठन टेबलेट, टेबलेट खा के, वो गाना बड़ा अच्छा लगिस, सुग्घर है, अच्छा मनोरंजन गीत है। जी। और कुल मिला के पिक्चर ह बम हे, देखना चाहिए। देखे ला आना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल देखना चाहिए, पिक्चर देखे ला आना चाहिए। आप मन के? राजू शर्मा बोले जाथे मोला। कहाँ से आए? मैं यहीं रायपुर के हरव और चंदैनी गोंदा कलाकार हूँ और फिल्म के छोटे मोटे काम करत रहता हूँ। पिक्चर बहुत अच्छा बने हे और यारी दोस्ती के ऊपर हे फिल्म, और फिल्म ला देखे के बाद मतलब कॉलेज दिन के याद भी आ जाही, और जो यारी दोस्ती हमर कॉलेज के टाइम में रहिस हे, वो पूरा रिकॉल होत रहिस हे, जो जो हमन मजाक मस्ती करन, लास्ट में थोड़ा इमोशनल हे, तो ओवरऑल बहुत अच्छा बने हे। सतीश जी कहा थे पिक्चर अब बोल्ड है, आपको ये क्या सोचना है? अब बिल्कुल एक यूथ ला लेके चले हे और नाम ही है जवानी जिंदाबाद, तो पूरा यूथ ला लेके चलत हे, तो जरूर एक बार देखना चाहिए फिल्म। फिल्म के कलाकार मन, और चलो आप मन ले मिलाथन मुख्य हीरो हीरोइन से। राहुल सर, देख सकत हो संगवारी, फिल्म के मुख्य हीरो हीरोइन मन एक जगह इकट्ठा होए हे, सब फोटो वोटो लेवत हे फैन मन। और ये कुछ माहौल है यहाँ पास, आप मन देख सकत हो। जवानी जिंदाबाद। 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 सबसे बढ़िया। बढ़िया। जवानी जिंदाबाद। जिंदाबाद। वैसे तो मैं शुरू से ही कॉलेज टाइम, स्कूल टाइम से ही गुंडी टाइप के लड़की रहे हूँ। एकर सेती सागर सर ह मोर कास्टिंग करे रहिस, तो बहुत मजा आइस करे मा, शूट करे मा, काबर कि हमर रिहर्सल भी होए रहिस और कॉलेज के स्टोरी रहिस, तो हमन बहुत एंजॉय करत रहेन, तो बहुत अच्छा से शूट होइस। और सब मन बहुत मेहनत करे, पूरा टीम, चाहे वो एक्टिंग डिपार्टमेंट वाले हो, चाहे वो कैमरे के पीछे वाले हो, सब मन बहुत मेहनत करे। डायलॉग हो जाए। आजकल के मया ह ना ब्लूटूथ असन होथे, पास रहिबे त कनेक्टिंग और दूर रहिबे त सर्चिंग फॉर न्यू डिवाइस हो जाथे, समझेस? धन्यवाद, धन्यवाद। सर, स्वागत है आप मन के। ये फिल्म में आप मन के जबरदस्त कैरेक्टर देखे ल मिलिस हे। कैसे लगिस आप ला, कैसे लगिस? मोला जबरदस्त लगिस हे, एकदम यूनिक रहिस हे। तो अभी मैं, अभी ये समझ ले कि आप नहीं, मैं इंटरव्यू लेवत हूँ। हाँ। आप जैसे मोर कैरेक्टर देखे हो, मोला अब तक अलग अलग किरदार में देखे हो। हाँ। अब मोला अलग किरदार में देख के ये पिक्चर में आप कैसे महसूस करे हो? एकदम बेहतरीन, दिल खुश हो गया। का अच्छा लगिस मोर? सबसे ज्यादा आप मन के जो पिता किरदार रहिस हे, वो अच्छा लगिस हे। हाँ। तो महू संगवारी हो कोशिश करे हूँ कि अपन कॉमेडी से हट के कुछ अलग करौं। तो ये पिक्चर में मोर जो किरदार है, मोर जो रोल है, बिल्कुल आप ला अलग देखे बर मिलही। और जैसे कि अलग अलग पिक्चर में हंसवात हूँ, ये पिक्चर में आप मोर कैरेक्टर देख के जरूर रोहू और एक संदेश लेके जाहू। तो आप सबसे मैं निवेदन करूँ कि हमर फिल्म जवानी जिंदाबाद 23 तारीख से लग चुके हैं सिनेमाघर में, तो आप पूरा सपरिवार में पिल्ला आओ और ये पिक्चर के आनंद लो, मया दुलार दो। जवानी जिंदाबाद। ये दोस्त बने हैं ना। Thank you, thank you. हाँ। जी बोला, आप मन के फिल्म रिलीज होगे, कैसे लगत हे? बहुत ही अच्छा लगत हे, हमर फिल्म रिलीज होगे। ऐसे अपन सीट ला भरो और जवानी ला हो जिंदाबाद करो। ठीक है, आप मन के पहला फिल्म क्या है, एकर से पहले कोई? एकर पहले मैं बॉम्बे में काम करे हूँ। हाँ। और बॉम्बे ले आए हूँ, अभी 3-4 दिन होए हे। हाँ। बॉम्बे ले पहले फिल्म के शूटिंग बर आए रहे हूँ, एकर पहले गुइयां करे रहे हूँ। हाँ, हाँ। गुइयां के बाद ये जवानी जिंदाबाद। अच्छा, चलो ठीक है, बधाई हो आप मन। Thank you, thank you. Thank you sir, आप मन के मैं जबरदस्त डायलॉग, एक्टिंग, एंटरटेनमेंट, आप मन तो पूरा कमाल कर दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकर बाद में झन आहूँ और एकर बाद में झन आए के मतलब ये है कि एकर ले ज्यादा अच्छा करे के कोशिश करे ना मन। हाँ। फिल्म आप मन ला सच में बहुत मजा आने वाला है। और आप मन ला ये दारी ना थोड़ा विपरीत चीज मिली, मतलब जेला आप मन विलेन सोचत हो वो विलेन नहीं है, हाँ। जेला आप मन कॉमेडियन समझत हो वो कॉमेडियन नहीं है, जेला आप मन एक्चुअल बाप समझत हो वो बाप नहीं, दोस्त है। तो ये फिल्म के माध्यम से बहुत सारा मैसेज मिलने वाला है और फुल ऑन एंटरटेनमेंट के पैकेज है। हंसते हंसते रोहू और रोते रोते तो इंसान रो ही देथे। तो ये फिल्म रुलाथे भी और हंसाथे भी। तो ये सब चीज ला ध्यान में रख के मैंने फिल्म ला बनाया है। और वैसे लोग मुझे प्यार से सैंडी कहते हैं। हाँ। तो फिल्म में आप ला आना है और अपन दया मया जैसे आप बाकी फिल्म ला देते हो, वैसे ये फिल्म ला भी देना है। जय जोहार, जय आप मन छत्तीसगढ़। के डायलॉग एक आध सुना देते। डायलॉग यार, मोर डायलॉग तो फिल्म के ये तो हाँ। ये तो बहुत गलत करता रे बेटा। कम से कम बोला तो बर्बाद छोड़ दे होते। वाह, वाह, वाह। छत्तीसगढ़ी में बोलना है, मार खाऊंगी इधर। नमस्ते, जय जोहार सबको। छत्तीसगढ़ी फिल्म, ये मेरी पहली छत्तीसगढ़ी फिल्म है जवानी जिंदाबाद, एंड बहुत अच्छा लग रहा है, सबका बहुत पॉजिटिव रिस्पॉन्स मिल रहा है अभी तक। तो आप लोगों को फिल्म कैसी लगी? बहुत बढ़िया। देखी है ना आप लोगों ने? अरे, thank you so much. And emotional. Thank you. तो प्लीज आप लास्ट में रोना आ गया सर। अरे, thank you. आप लोगों से यही निवेदन है कि आप यही बात सबको बताओ और आप लोगों से निवेदन है कि आप लोग ट्रेलर देखो। अगर आपको ट्रेलर अच्छा लगता है तो फिल्म जवानी जिंदाबाद देखने बिल्कुल आइए। मैम, आपके डेब्यू फिल्म है, तो एकर एक्सपीरियंस जो रहिस हे पूरा पिक्चर में, कैसे रहिस हे? बहुत अच्छा था। हम लोगों ने जब शूट किया था तब मैं बहुत नर्वस थी, क्योंकि छत्तीसगढ़ी लैंग्वेज मेरे लिए एक बहुत बड़ा बैरियर था, क्योंकि मुझे आती नहीं थी छत्तीसगढ़ी लैंग्वेज और मैं उड़ीसा से हूँ। तो लेकिन मेरी टीम, पूरी टीम बहुत अच्छी है, बहुत कोऑपरेटिव है, सबने मुझे बहुत सपोर्ट किया है और आज आप लोगों के सामने फिल्म है। ये फिल्म के पर्सनली एक आध ठो गाना जो आप मन ला अच्छा लगिस हे या बइहा बनाबे का जो कर्मा सॉन्ग है। सुना दा थोड़ा बहुत गुनगुना। अरे, मैं बहुत गंदा गाती हूँ, ये जितने सारे लोग हैं सब चले जाएंगे। वैसी गाना वायरल होता है। बइहा बनाबे का, बइहा बनाबे का, अपना मया मा रानी बइहा बनाबे का। Thank you. Shooting के दौरान आप मन के ऐसे कोई हंसे गुदगुदाए पल? अरे, हर दिन, हर दिन, हर दिन हम लोग बहुत मस्ती मजाक में काम करते थे। पूरा एनवायरनमेंट बहुत ही मस्ती मजाक वाला रहता था, क्योंकि हमारे जो प्रोजेक्ट हेड हैं पूरन सर, बहुत मस्ती करते थे हम लोगों के साथ। और पूरी टीम इतनी प्यारी है, सब लोग इतने सपोर्टिव हैं। और ये हमारे सर हैं, सैम सर, आइए ना सर, प्लीज। शूटिंग के दौरान आपका एक्सपीरियंस बता के जाइए। मेरा एक्सपीरियंस अच्छा रहा। पहला, मेरी भी फर्स्ट छत्तीसगढ़ी मूवी है। अरे, सेम सेम। ऐसे एक्टर्स मिले तो अच्छा लगा काम करके। तो एक नई हीरोइन मिली है अभी। I hope बहुत काम करे यहाँ पे। Thank, सबसे बढ़िया तो मुझे यहाँ की चटनी लगती है, वो जो हरा चटनी होता है ना, पता नहीं उसको क्या बोलते हैं, जो हम आप लोग बड़ा के साथ खाते हो, वो वाला। ए, क्या होता है वो, लक्षित बता के जाओ। वो जो चटनी मिलता था हमको, कल भी हम लोग उस कॉलेज में गए थे, बड़ा के साथ चटनी, बड़ा के साथ जो खाए थे कल। कुछ तो था यार। अरे छोड़ ना, बता के जाना भाई। आप मन ला भी बधाई, आप मन के फिल्म रिलीज हो गया, आप मन ला भी बधाई। हाँ, धन्यवाद, धन्यवाद भाई, धन्यवाद। दो शब्द का कहना चाहता हूँ? जिंदगी सब बर्बाद है, माइक तो देख जा नोनी। तो माइक लेके जा रहे तो कैसे बात करूंगा मैं? छत्तीसगढ़ के जनता मन ला का बोलना चाहता हूँ? जिंदगी सबो बर्बाद है, फिर भी जवानी जिंदाबाद है। वैसने कुछ जिंदगी के झलक हमन ला ये मूवी में दिखाए हन, और जनता मन के तो बहुत प्यार मिलत है, सब्बो जना चीखत है, "जवानी जिंदाबाद, जवानी जिंदाबाद।" उम्मीद करत हो इसने मया मिलत रही तो जवानी हा अमर हो जाही। अच्छा, आप मन के स्मार्टनेस के राज का है? इसकी जवानी, इसकी जवानी अभी जिंदाबाद है। हाँ, है, अभी मेरा जवानी जिंदाबाद है, तो इसलिए मैं स्मार्ट दिखता हूँ। सब अपने जवानी में स्मार्ट दिखते हैं। पिक्चरे में घुमाता हो कि बाहरों घलो घुमाता हो? ये सब बात इंटरव्यू में नहीं करता भाई। श्रोतागण मन ला थोड़ा बहुत जानकारी दे। नहीं, नहीं, नहीं। एक आध ठो फिल्म के डायलॉग या गाना सुना। मोर फिल्म के ही एक ठन डायलॉग मार देता हूँ। मोर फिल्म का नाम किशन है। किशन के एक ठन डायलॉग रहिथे कि किशन जब तक गोपी मन के तीर तार में है, तब तक तो ठीक है, फिर जहाँ लड़ाई के मूड बन गए तो फिर सीधा महाभारत होथे। ओहो, कमाल के। हो, मैं हूँ आप मन के संगवारी अनुराग शर्मा, और आज मैं आया हूँ पिक्चर देखे बर जवानी जिंदाबाद। मोर दो तीन ठो गाना भी है फिल्म में, एक से एक गाना है, फिल्म कमाल है। नवा नवा जो लइका है ना, तेखर मन बर कमाल पिक्चर है। मस्ती मजाक के साथ एक बहुत अच्छा मैसेज भी है। ये फिल्म ला जरूर देखो और अपन मया दुलार दो। गाना मन ला यूट्यूब में सुनो, एक से एक गाना है। एक गाना सुना दो। बइहा बनाबे का, बइहा बनाबे का, अपन मया मा रानी बइहा बनाबे का, तोर पाछू पाछू घूमों रे भौंरा बन तोला चूमों रे, मया मंद पी के घूमों रे मनमोहनी। गंगा सागर पंडा जी फिल्म के डायरेक्टर है। वैदेही फिल्म तुमन देखे हो, कमाल पिक्चर रहिस वैदेही, ओखर डायरेक्टर गंगा सागर पंडा जी है। लक्षित, आकाश, ज्योत्सना, सब ये फिल्म के, संजय महानंद जी, एक से एक आर्टिस्ट है, पुष्पेंद्र जी, पूरन कीरी जी, मतलब पूरा छॉलीवुड है ये फिल्म में। तो अगर एक अच्छा छत्तीसगढ़ी पिक्चर देखे के मन है तो ये पिक्चर ला जरूर देखो। तो तुम्हार जवानी अगर अभी भी जिंदाबाद है तो जरूर देखो, नहीं तो तुमन जानो, तुम्हार काम जाने। जय जोहार। ओला डायरेक्टर मन बताही, मोर काम गाना है, मैं गाना गाता हूँ। ऐसे नहीं, आथे कुछ कुछ प्रोजेक्ट भी आथे, बातचीत भी होथे, लेकिन देखो एक वास्तविक सच्चाई ये है कि एक्टिंग अपन आप में बहुत महान कला है, बहुत मुश्किल है। ऐसे नहीं है कि गाना हिट हो गए तो अपन हीरो ही बन जाबो, ऐसे नहीं है। लेकिन हाँ, वो जैसे गाना एक मैं जान लेबे का करे रहे हों, तो प्रयास चलत है, तैयारी चलत है, अब होना नहीं होना ऊपर वाले के हाथ में। बहुत जल्द आप मन ला देखबो तो पर्दा में लगा। उम्मीद है। बॉडी तो बनत रहिथे, बिगड़त रहिथे, बनत रहिथे, बिगड़त रहिथे। हीरो नहीं तो विलन तो देख ही लूहू तुम। अच्छा, आप मन जब सीजी मूवी में काम करो तो आप मन के मनपसंद स्टोरी का होना चाहिए? ये स्टोरी मतलब कुछ चैलेंजिंग होना चाहिए, ये ऐसे वाला नहीं चाहिए करना है। शाहरुख खान नहीं बनना। कुछ भी कैरेक्टर हो, चाहे विलन हो, चाहे हीरो हो या कोई भी हो, लेकिन वो कुछ ऐसे लगना चाहिए देख के कि हाँ, कुछ करे हो, चैलेंजिंग होना चाहिए। वो प्यार मोहब्बत में मोला इंटरेस्ट नहीं है, मतलब व्यक्तिगत जीवन में है, बड़े पर्दा में नहीं है। ये मूवी दूसरा गाना सुना दो सर एक। आप लोग के। तोर ले ज्यादा कुछ नहीं चाहों, तोर ले कम मा दिल नहीं माने। माया मया मा तन मन रंगे हे, तोर सिवा दिल कुछ नहीं जाने, कुछ नहीं जाने। तोर ले ज्यादा कुछ नहीं चाहों, तोर ले कम मा दिल नहीं माने। 6-7 महीना ले चलत रहिस दिमाग में। और कहानी तो 2.5 साल ले चलत रहिस, बाकी मेहनत 6-7 महीना की मेहनत है। अब यूट्यूब में एक कमेंट आए, कुछ नया क्यों नहीं करते, कुछ नया क्यों करते, तो वही नया करे हन। अब पब्लिक के ऊपर है, आशीर्वाद देही तो और कुछ नया के उपाय करबो। ज्यादा एडवांस आइडिया करो। अच्छा, हमन ला जवानी जिंदाबाद 2 भी देखे बर मिलही? हाँ, अगर पब्लिक के आशीर्वाद अच्छा ही तो 2 भी देखे बर मिलही। अगर 2 भी आ सकत है। हाँ। पब्लिक मन के ऊपर है। हाँ, पब्लिक मन के ऊपर। ज्यादा आशीर्वाद मिलही हमन ला। हाँ, हाँ जी। शूटिंग हर कब तक पूरा हो गई सर? 23 दिन में कंप्लीट हो गई। 23 दिन में पूरा शूटिंग कंप्लीट हो इतना मुश्किल जो अपन एकदम स्पीड के साथ बोले जो डरा थी। वो डायलॉग ला सुना दो। मजा आइस कि नहीं? एकदम। एकदम लव गुरु बन गए। कितना अभी तो खांसी है, रखे है, तो अभी तो पॉसिबल नहीं है, लेकिन आप मतलब मजा आइस ना? एक नंबर लगी सर, जबरदस्त। कितना तैयारी करे हो कर लो खाली आप? शूटिंग में तैयारी नहीं लगिस, डबिंग में बहुत तैयारी लगिस। वही बोला था, कितना टेक में आप मन का करे बोला? शूटिंग खानी एक दो टेक लागे रहिस और डबिंग खानी आधा दिन लागे रहिस। अच्छा, इतना ज्यादा स्पीड के साथ बोलना रहिस, बिना अटके, बिना झटके। है ना, है ना। तो डायलॉग ना बोलना का सर, थोड़ा। अभी तो गला के हालत खराब है भाई। नेक्स्ट टाइम जरूर बोलबो। चलो, ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। Thank you, thank you, thank you.